जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। जैसे कि आप मन देखत हो कि एमेर नोनी मन हा आलू छीलत हेबे, काबर कि आज भाई के बर्थडे हे, अउ एकर साथ में का हे तेला देखो आगे ब्लॉग में। अभी के बार ले इस किट्टू हा किचन में? तीन चार बार। आलू उबल गया, आलू उबल गया, पूछने के लिए। हाँ, तो एमेर काय बनावत हो रे तुमन अभी? चाट पापड़ी की तैयारी। ते काय करे दर्शना? मैं पूरा प्याज व्याज काट रही हूँ। और अभी जो आप बोलो वो आगे। आलू छीलत हेबे अभी। तो संगवारी हो, एती मैं हा बनावत हवं मटर पनीर। त सब झन अपन अपन बूता में लगे हन। संगवारी हो, आप मन सोचो ऐसे का होवत हेबे कि इतना पार्टी करत हे, त कुछ नहीं। जैसे कि अभी गर्मी के छुट्टी चालू हो गए हे, त ये लइका मन छुट्टी मनाए ले आए हे, साथे साथ बहुत झन मन आए हे। तो अभी हमन हा यहाँ सकलाए हन मम्मी यहाँ, गर्मी के छुट्टी मनाए बर, है ना। पनीर बनावत हव संगवारी हो, अउ मटर पनीर के सब्जी मोरे हाथ में आथे ना। ए बहू हा बनावत हे, का बनावत हस बहू? आम के पानी। बहू होते हुए भी मोला अतका काम काबर करे ले लागथे, ये आज के टाइटल होही। कैसे? हाँ। काबर करे लागथे वो भी बता दे, बता जल्दी। लागथे। काबर कि ते हर चीज अच्छा बनाथस दीदी। देख लो संगवारी हो, का तोला देख के सीखथों ना। त अच्छा बनाना भी गुनाह हो गए हे संगवारी हो। काबर नहीं, मटर पनीर मोर हाथ के सब झन पसंद करथे। पता नहीं आज बिगड़ जाही तेला नहीं कहूँ, बहुत ज्यादा ही क्वांटिटी में बनावत हूँ। तो मम्मी घलो नहीं छुआ मटर पनीर के सब्जी ला, चाहे कोई भी स्पेशल सब्जी बनथे त एमन हा कोनो नहीं छुआ संगवारी हो, मैं ही बनात हूँ। तो अभी सीखत हे, अभी एकर लर्निंग चलत हावे, काबर कि ज्यादा दिन नहीं होए, साले भर होए हे एला अभी। तो अभी ये सीखत हे, अउ बनाए ले सब चीज आथे। लेकिन तो संगवारी हो, एमे पापड़ी चाट खाए के पार्टी हो पार्टी होवत हे, हाँ। तो देखो, बहुत झन मन सकला हे। हैप्पी बर्थडे तोर महतारी ला। चलो। होइस तेनो दिन अब्बड़ आंधी तूफान। वैभव वही शाम के होइस हे, 7 बजे समझ का हवा करे। मम्मी की बेटी है जो अपनी मम्मी से दूर नहीं जाना चाहती है, है ना? तो ऐसे मम्मी के पास चिपक के क्यों बैठी है? मोबाइल को चख रही है, पढ़ाई कर रही है, पेपर चल रहा है क्या? ए दई, ए लइका के पेपर चलत हे। तब वो गर्मी छुट्टी मनाए ला आए ना। हाँ, थोड़ी देर के लिए, कुछ घंटों को गर्मी छुट्टी। देखो, इतनी गोठ बात। जेकर बर्थडे नहीं है। पावर है। और देखो, चाचा भी आ गए, पापा भी आ गए, संगवारी हो। देखो, घर के सब झन इकट्ठा हुए हैं, तो अच्छा लागत है, बनाओ। है मत जुम्मा जुम्मा मार। हाँ, तो हाँ, वैभव कब से हो गया? विरल से? हैं? अच्छा, भी है। एकर बर्थडे महीना, एकर बर्थडे है महीना है, दिखत ना। अउ एक ओती, ओती, हाँ, अउ चाची के भी बर्थडे काली बर हे। काली चे चाची के बर्थडे, मतलब अब्बड़ झन के ना ईच महीना में बर्थडे आथे। लाइट गोल हो गए, जैसे केक कटने वाले रहिस हे। अब ओ देखो, मम्मी कहाथे, जेन समय वैभव पैदा होइस, तेन समय भी यही हालत रहिस हे। अउ ये मन सब्बे झन मोबाइल के टार्च दिखावत ना हो, मोरो चेहरा में दिखा दे, महू दिखूं। मोर ब्लॉग थोड़ा सा करिया आइस हे, तो चलो लाइट आही या कुछ व्यवस्था करे के बाद में आप मन से मिलते हैं। फाइनली आ गई लाइट। फाइनली संगवारी हो, लाइट आ गई। संगवारी हो, ए मेर मम्मी पापा ह पूजा करत हे अउ बड़े बुजुर्ग मन ह इसने टीका लगा के आशीर्वाद देथे संगवारी हो। अउ ए मेर देखो, अविरल के मस्ती चलत हेवय अउ लइका मन ह जन्मदिन के दिन बहुत ज्यादा ही उत्साहित रहिथे। अउ ए मेर बड़े चाचा चाची मन भी आ गे हेवय अउ मन ह अभी पूजा करत हावे। तो अभी घर के जम्मो सदस्य मन ह बारी-बारी से पूजा करही संगवारी हो। अउ कितना अच्छा लगथे, घर परिवार के सब झन एकजुट सकलाए रहिथे। अउ ये सब देख के हमन ला भी बहुत अच्छा लागत रहिस हे। चाचा भी कहत रहिस हे कि बहुत अच्छा लागत हेबय करके। अउ देखो, इसने हमन ह गाँव में सकलाथन, फिर ए दरी मस्त रायपुर में सकलाहन त अच्छा लागिस हे। अउ ये हरे मोर भाभी अउ भैया भी आए रहिस हे, लेकिन वो थोड़ा से देर से आइस हेवय। तो भाभी भी पूजा करत हे संगवारी हो। ओकर बाद में अउ मन ह बारी-बारी से आही, जैसे कि ये देख सकथो। तो ये हरे अविरल के दादी, माने कि मोर चाची सास। तो ये मन ह भी करिस हेबय पूजा। अउ ये हरे दाई, माने कि मोर बड़ी माँ। अउ हमन ह हमर बड़ी माँ ला बचपन से ही दाई किथन। अउ ये हरे मोर दीदी जीजा जी। तो दीदी जीजा जी मन भी आरती करत हे। अउ महूँ ओकर बाद में आरती करहूँ संगवारी हो। आपके जीजा जी तो आए नहीं रहिस हे, तो महूँ अकेला आरती करे हावंव। लइका मन के साथ में भी थोड़ा हंसी मजाक होइस हेबे, जैसे कि आप मन देख सकथो। तो सब झन टीका लगाइस हे, तिलक लगाइस हे, तो ये तो हमर संस्कृति के एक अंग हे भाई कि लगाना टीका। अउ केक काटे के जो रिवाज हे वो तो काफ़ी बाद में आइस हे संगवारी हो। तो अइसने ही हंसी खुशी हमन हा भाई के जन्मदिन ला मनावत रहे हन, बहुत मजा आवत रहिस हे। अउ सबसे अच्छा चीज ये लागिस हे संगवारी हो कि घर परिवार के जम्मो झन एकजुट एक जगह में सकलाए हन, वो सबसे अच्छा लागिस हेबे। तो देखा, लइका मन भी बहुत उत्साहित रहिस हेबे भैया के बर्थडे ला लेके अपन। तो ये हरय हमर बहू रानी, तो बहू रानी भी हा टीका लगावत हेबे अउ आशीर्वाद लेवत हेबे। तो ए मेर सब झन देखो, सबके कैमरा ऑन हेबे, सब फोटो खींच के ये जो जश्न हे ओला कैप्चर करत हेबे, तो आपो मन आनंद लेवा। नानी आओ। जाओ, जाओ, नानी आओ। जाओ। खाओ, खाओ, मुंह बना के। मुंह बना खाओ भाई। छोटे छोटे तोड़ ले। अभी खिलाने तो दे। खिलाने से पहले हम लोग। किट्टू, नहीं खाना। तेरे को अपना हिस्सा निकाल के खा ले। खा ले, तेरे को जो खाना है खा ले। संगवारी हो, केक कटे के बाद में अब बारी आथे खाना पीना खाए के। तो देख सकथव, एती बर मम्मी चाची मन सब झन खाना खात हेबे। ओकर बाद में यहू मन ह बैठिस हेबे खाना खाए ले, अउ मोर पति देव ह आगे ड्यूटी ले, पर ओकर बार बार फोन आवत रहिस हे। अउ ये मेर मोर मिट्ठू मन बैठे संगवारी हो, बहुत शांत हेबे। अउ अभी पिंजरा में डाल दे रहे हों एला, बाकी टाइम में वो फ्री रहिथे। फिर भैया भी ड्यूटी से आगे रहिस हेबे, तो भैया, चाचा, पापा वो मन खाइस हे, ओकर बाद हमू मन खाबो खाना। संगवारी हो, फाइनली अब हमन हा खाना खाबो। तो देखो, एती एक ठन स्पेशल साग हेवय, मतलब सगा साग हे हा, अउ भात, अउ एती का हे, दाल हे, प्याज हे, रायता हे, अउ मटर पनीर हे, आमा हे, चटनी हे, अउ ये हा ललचावत हे, जबकि खा डले हे। तहू बैठा, परोसे बर बैठा हस का? अच्छा, आम खाए बर। आम आदमी के आम पसंद। कैसे बाबू, आम आदमी का आम पसंद? तो आम खाई। चलो, तो फिर खाना निकाले जाए। हमन हा अब अतके झन बाच गे हन, पाँच झन, है ना। तो हमर बहू हमला खाना परोसत हे। परोस नहीं सको। बस, बस बहनी, बस, बस। चलो, तो सब झन जात हेबे, भाभी घलो जात हेबे, बाय बाय। ओती भैया अउ दाई हा चले गे हे, बाय बाय। अब हमू मन जाबो। एक आध दिन छोड़बे ना हमरो घर। चलो, अब अपन भी चले किट्टू। तो आज के ब्लॉग में अतका ही, चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।